सुणै के? हाँ, सुणै है मन्नै तो। ओ टिफिन दे रोटियां का। टिफिन का के करेगा? मेरे हाथ की बणाई होड़ी रोटी के तन्नै स्वाद लाग ज्यांगी? भागवान, 2 साल तेरे हाथ की रोटी खाण लाग रह्या हूँ। हाँ, 2 साल तक तो मेरे हाथ की खावै था, पर इब ना लागदा तन्नै मेरे हाथ की रोटी आच्छी लागेंगी। क्यों, इब जहर मिलाण लागी? मैं तो जहर कोनी मिलांदी, उन्हें के हाथ खा ले जिनकी ये ठा ए हांडै है। के कहण री लुगाई? सही कहण लाग रही हूँ मैं। कपड़े धोए जब तेरी पैंट में पाई है, इसी कौन स्पेशल होगी? अरे ओ भागवान, काल पार्सल देण गया था, डब्बे खुल रहे थे, उनमें तै पड़ गई है। तो? अर गोज में घाल नू राखी थी मैंने, किसे का फोन आवैगा ना तो दे दूंगा। पकड़ाइए बैग में तै भी जाऊं और नू ना के पैंट की गोज में घालनी जरूरी थी। इसी कौन होगी इतनी खास तेरी जो गोज में घाल ले हांडै जिस खातर? मेरी तो कोई खास कोन्या, अर ना मैं किसे का खास। रोटी बनी हो ना तो वो टिप्पन दे दे मन्नै, सारा दिन भूखा ना मरया जा मेरे पे। तू कित्ते कोनी भूखा मरै, तेरे खातर तो पकवान तैयार पावैगा। बस देर इतनी है कि किस टाइम बैग ठा के बाहर लिकड़ै। एक तो ना चाल देण दिमाग खराब ना करया कर मेरा। मेरा हाथ लगाण की जरूरत नहीं है, मैं ही दिमाग खराब करूं। जो हकीकत है ना तेरी, वा ही बताण लाग रही सूं मैं। के बताण लाग रही है? जब नू कह दी डब्बा टूट रहा था, वो रही बैग में। तो बैग में क्यों कोन राखी है, डब्बा टूट गया था तो? तो गोज में घाल ली, मैंने जुल्म कर दिया के? जुल्म की बात कोनी, सच्चाई में पर्दा ना घेरै। के हो गया, न्यू तो बता द्यो, क्यों लड़ण आ रहे हो सवेरे सवेरे? इसे नै पूछ ले, क्या हो रहा सै? तू ए बता दे देवर। भाभी, के हो गया? ये पार्सल किसे का दिया था और उसमें ये लिपस्टिक पड़ गई बैग में, मन्नै गोज में घाल ली, या बात है। रामायण बणा राखी इस बात की। फिर या तो कोई बड़ी बात भी कोनी। क्या तो कोनी बेबे बड़ी बात, और दिन कोनी घाली इसनै गोज में, इब कई दिन तो बहुत बदल रहा है यो। फिर यो कहण ला रहा, पाट रहे थे वे। तन्नै बड़ी मेर आवै इसकी। मेर आण की बात कोनी, जायज बात कहूँ मैं। हाँ, जायज बात कहूँ। बताऊंगी मैं। तमनै तो मेरे में खोट दिखै है, इसकी कमी ना दिखै, तमनै साबित कुण बनै? मैं को लुगाई चोंच ना बंद कर ले, नहीं एक और धर दूंगा। तू आज मार के दिखा मेरै। देवर रहण दे, घर में कलेश ना करै, सवेरे सवेरे का टाइम है, तू तेरी ड्यूटी पर। और आके जो वो हो गया तन्नै, मारेगा मेरे तो। मैं कितना अच्छी लागूं। नहीं जाऊं नुए। कोनी बणाई मन्नै रोटी, चला जा आड़ै तै। हम रोटी है ना चुगान में धरिए। धर आऊंगी, तन्नै तो बणा के ना देऊं। चुप हो जा नी, हैं? सवेरे पहले भूखा काढ दिया, शर्म आवै तन्नै थोड़ी घणी? मन्नै तो शर्म ना आंदी बेबे, तन्नै आवै थी, तू बणा के दे देंदी। के बात है? मैं क्यों बणा के देऊं? अच्छी बणन आ रही है, कर तू उसका काम। तो फिर ना देंदी तो उसका तेरे दिक्कत भी नहीं होणी चाहिए। दिक्कत तो होए है, घर का सदस्य है, बिगाना थोड़ी है। और ये तन्नै उरा राख लिए, अगला देवर किसे के बच रहे थे। इसी नू होंदी ना, किसे की पार्सल आला की होंदी तो लेके जावर वो। तेरा किस रांड की ले रहा था? देख ले, किस तरह बुत में पागलपन हो रहा है। मैं तो पागल ए ठीक सूं। मेरा भाव रह जा, मन्नै के दिक्कत है? मेरा काम था समझाण का, समझो तो ठीक, ना समझो तो पड़े रहो। ए भाई, कति गैस चाकला था भी रंडा, 4-5 दिन का इकट्ठा ही पीस दिया। अरे इसने भी बाबू। हाँ बेटी। समझाओगे कि ना थारे बेटे नै? के हो गया बेटी इसा? बाबू, इतने अनजान तो ना बणो। क्या हो गया? आज फिर उसकी पैंट में चार पांच लिपस्टिक घाले हांडै था। बेटी, उसका काम ए इसा है। रह गई होगी को गोज में। बाबू, काम इसा है, दो न्यारी गोज में, दो न्यारी गोज में, और उसनै बेरा था तो काढ लेंदा। मन्नै कपड़े धोए ना जद बेरा पाट्या मन्नै भी, और बोलूं तो सर ना आवै, सवेरे ऊपर हाथ करके गया मेरै वो। बेटी, उसकी या तो हाथ ठाण आली तो है गलत बात है। अर वो किमें वो पार्सल पुर्सल के दे के आया करै, वो कौन पुचाया होगा किसी? बाबू, पार्सल कोन्या वो, स्पेशल सै, दो न्यारी गोज में, दो न्यारी में। पार्सल खातर तो मैं बोलदी ए कोनी, कितने घाले हांडे जा बैग में। दे बेटी, मेरे ती तो ये बताने का किमे फायदा कोनी, मन्नै तो ज्ञान कोनी, मेरे गेल्या तो वा हो रही है, मैं इसका आगे बीण बजावे, उसनै के समझावे। अरे बेटी, उसनै आ लेण दे घरां, तेरे स्यामी बैठा के समझा दूंगा। अर मन्नै तो 20 बै कह ली, भाई, ये छोड़ दे धंधे नै अर अपनी को नौकरी पकड़ ले को कंपनी में। छोड़ कुकर दे बाबू, फिर उसकी बुआ बाट देखण लाग रही, उन्नै भी तो टाइम कुकरे मिलै। ना बेटी, मेरी औलाद इसी कोई नहीं। बाबू, तन्नै अच्छा भला बेरा जिसी तेरी औलाद है, जाण बूझ के अनजान ना बण। बेटी। औलाद इसी कोनी, वो म्हारे में कमी है। बेटी, आज ती उसनै ऐसा मौका तो कोन दिया है मेरे स्यामी। तो बाबू, इब देण लाग रहे ये मौके, इब कौन से आपनै समझा दिया वो? ठीक सै बेटी, चाल घरां। बाबू, समझाया जांदा समझा दे ना, मेरे बर्दाश्त बाहर हो ली है, मैं और बर्दाश्त नहीं करूंगी। ठीक सै बेटी, चाल घरां तू, और उसनै आ लेण दे, मैं देखूंगा आज। ले, पीपी नै और ढक दूं। एक काम कर ले, इस तूड़ी के मां थोड़ी चीनी और मिला ले, अर खाए ले तू। क्या खातर? अरे 24 घंटे इन्हें बड़ी रहोगी के? तेरी बाट देख के आया हूँ खेत में तै। फिर घर में थोड़ा काम होवै के? तन्नै न्यू बेरा के उनका तो खुंड माच्या रहवै, काम तो मन्नै ही टिकाणा पड़ै फिर। ये क्या खातर खुंड माच गया? माच्या मुच्या, उसनै तो एक बहाना चाहिए, मानदी तो है कोनी, ना किसे की सुणदी वा। इतनी बार समझा दी भी कोई बात गलत नहीं है, फिर भी कोनी मानै। फिर इसकी क्या आंख लाग रही इस काम में? इतनी छोड़ दे तो क्या दिक्कत सै? मोटा फैक्ट्री में लगवाऊं था, ठीक ठाक था, इसे तो साबत गर्मी में पूरा परिवार ने ठंडे प्याव रहे हो। इस बात का तो मन्ने बेरा कोनी, वो है तेरा भाई, तू समझा सकै उसने। समझा सकै, मैं चाह का दूध ले आओगी, चाह का दूध ले आओगी, शांति उरा ही ठीक सूं मैं तो। ट्यूबवेल चालण लाग रहा है, मैं जाणा पड़ेगा भाई। फिर तू गेले भी ले जा सकै है, तेरे हाथ टूट रहे हैं के? अच्छा, 4 बजे यो ही काम रह गया, मन्ने ताजा दूध काढ़ लिया था। वो तो काढ़ लिया, गरम भी कर दिया, बस लेके ही आऊं। और मन्ने न्यू सोचा इन गमेड़ा में थोड़ी सी हाथ मार दियो, वा तो किमे करा कोनी की पाछे तै। क्या कौन करेगी? ले, सोगी वा तो फटकार के ना। यो न्यू कुकर गति होगी भाई? बेरा कोनी, किस तरियां होगी गति, किस तरियां नी। मेरी मर आ रही है, काम नी करूँ तो मुश्किल, करूँ तो मुश्किल। बाबू कड़ा है रे? बाबू भी उरे था, गया ही घर कानी। बाबू तै बात करनी पड़ेगी मन्ने तो, कर ले तेरा जो किमे करा है। बता, यो आपकी सुणावे, कोई आपकी वे सुणा दे, मैं तो न्यू रहेगी, मैं किसे ने कहण ज्यू कोनी, के कुछ चाले के नी। पाणी छिड़कणा पड़ेगा, नी तो सब दिन उड़ेगी यार। एक OTP आ रहा है जी, आप धोरे बताइयो। 3429। लो जी। हो गया जी। आप तै एक बात पूछूं जी, नाराज ना हो तो? बूझो। नाम क्या है आपका? नाम? नाम तो अमित सै मेरा। के था? नहीं, मतलब कित तै हो आप? के करो जी, बायोडाटा बूझ गए ने। आपने सामान मंगाया था, वो मिल गया? फिर मैं चालूं। नहीं, वो मैं ऑर्डर करती रहूँ ना, तो मन्ने जरूरत पड़ती रहे है। अगर पर्सनल नंबर और मिल जाता ना, तो सही हो जाता। ना जी, आप ऑर्डर करो ना, ऑर्डर तै ठीक सै। पर्सनल नंबर ना दिया करूँ मैं किसी ने अपना। किसे ने नहीं जी, खास आदमी तै ही तो दे सको हो। खास आदमी? मैं समझा नहीं जी, के कहना चाहो हो? देखो जी, बात या है, मेरे पति रवे हैं बाहर और मैं ऑनलाइन ऑर्डर करती रहूँ, और जो पहले नहीं आया करदा, वो बहुत खराब इंसान था। मैं उस पर ऑर्डर मंगवाती ना, कदे बस स्टैंड पर धर जांदा, कदे ल्यांदा ही कोनी। और कई हाण तो जद मैं ना वो लगवाया करती ना, मतलब रिटर्न का ऑप्शन, तो के बेरा के कर दिया करता, रिटर्न ही ना करया करता। देखो जी, अगर आपने कोई दिक्कत लागे ना इस केक में, तो रिटर्न का ऑप्शन आवे आप धोरे, वो कर दियो, मैं हाथों ठा ले जाऊंगा। ठीक है? हाँ, ठीक है। आपका ऑर्डर हो गया। चंपा ए। हाँ बाबू। बेटी, वा बैंक आली कापी दे, मेरी पेंशन आ रही है और 2 महीने इकट्ठी हो रही, ला कढवा ल्याऊँ, और वो छोरड़ा भी आ रहा है इब तो। ठीक सै, ल्याऊँ मैं। लिया बेटी। और कई दिन की हो जाए, काट दे पेंशन ना, आजकल न्यू सोचे हैं कदे मर गया हो। यो भी तो बगन हो रहा सरकार का। इसे माड़े क्यां तै बोलो बाबू, ले इसमें घाल ले जी। माड़े कोनी बोलदा बेटी, यो सरकार ने काम इसे कर दिए इब। बाबू, बस स्टैंड कानी तो जाओगे, म्हैस खातर मेथी ले आइयो, बच री कोनी। ठीक सै बेटी, ले आऊंगा। और घरां देख लियो एक बार किमे, और किमे ल्याणा हो तो। ना बाबू, और तो किमे कोनी ल्याणा, ल्या राखे हैं। ठीक सै बेटी, ले मैं पेंशन ले आऊं और आंदा आंदा मेथी भी ले आऊंगा गेल्ले। सुणै के? ओए, अरे खड़ी हो ले। के है? क्यों आंदे लाग्या भौंकण? भौंकदा कोन्या, नू देख ले, अगर माणस आया, पाणी घुट ल्या दे। तो तेरा हाथ कोनी, पी ले, मेरे ते काम कुम की ना कहा कर। अरे तो सब दिन माणस थक्या रहा है, कम तै कम पाणी की घुट तो प्या दे। थक तो मैं भी रही होंगी, घर का काम तो मैं भी करूँ हूँ, पर फर्क इतना सा है, तेरा काम के पीसे मिल जा है, मेरा काम गिणती में नहीं आंदा। मन्ने तो या बात कदे ना कही अक तेरा काम गिणती में ना आंदा। बस तू है ना, तेरा हाथां पाणी प्या दे, मेरी आत्मा ने शांति मिल जाएगी। मेरी नजर में जो तू है ना, वो ही रहेगा। और ये मस्का लगाणा तै कुछ ना होवे। तेरे गेल तो वो काम हो रहा है, घर का जोगी जोगणा, बाहर का जोगी सिद्ध। एक बात बताऊं तन्ने, मैं चाहे कितना ही प्यार तै बोलूं, तन्ने जबान तै जहर ही काढणा। मेरे तै ना बोल्या कर इतना प्यार तै, फालतू के मसके लगाण का कोई फायदा कोनी। लुगाई, ये तेरे भीतर शक सै ना, इसने बाहर ना काढ ले, ठीक रहेगी। ढूंढ भी उजड़ जाया करै इस बात तै। झूठा ना मेरे भीतर में यो शक, और न्यू उजड़ता, काल उजड़ता, आज उजड़ जो। मतलब तू उजाड़ के राजी है? मैं नहीं, तू, ठीक है ना? किसी बात करण लाग रही है? सुबह वाली बात नै लेके पड़ रही है के तू? तो सुबह वाली बात कौन सी झूठी है, साची है। जब तेरे ते प्यार तै मन्नै समझा दी, तेरे समझ में ना आंदी? ना, मेरे समझ में ना आंदी, और ये बात जमा भी ना आवे, मेरा सोचना गलत हो ही नहीं सकता। तो इब कुकर विश्वास दिवाऊं तन्नै? मेरे गेला फालतू बोल्या ही ना कर, मैं तेरे पै सफाई ना मांगदी, ठीक? तो मैं सफाई देणा भी ना चाहता। मैं साफ सूं, मन्नै बेरा है। ना देणा चाहता तो अपना पाणी लेके खुद पी लेंदा, और ना अपनी भाभी पै मान ले। मेरे तै काम बताण की जरूरत ना सै, काम उसनै बता जो तेरी मानै है, और जिन्नै लाली लिपस्टिक ल्या ल्या के देवै सै। लागै तड़कै आला थप्पड़ भूल गई, समझ में ना आई तै सुबेरे। सवेरे तो तेरा थप्पड़ खा ही लिया था, इब तू हाथ लगा के देख, म्हारे घरां फोन करके ना तो हमने सारे कुणबे नै जंगले गिणवा दूंगी। बस यही बात आवै लुगाई नै, जंगले गिणवा दूंगी, और किमे सै दूसरा राह? तो थारे गेल होणा ही हो रहा है, और लास्ट में और किमे कोनी हो थारे गेल। आराम तै कही होड़ी थारे समझ में आवे कोनी। ठीक सै, पड़ी रह बेड पे, तेरे ती समझाणा वो ट्रेल में बिठाणा बरगा काम हो रहा है। अपना काम करके पड़ी सूं, तेरी ढाल नू कोनी हांडदी मैं लोगां के भले साधदी। बेरा ना कित रह गया। करड़ा काम कर दिया इस माणस नै तो जमा। एक बात बता, पूरा चक्कर काटण तै इंतजार करण तै तावळा आ जाएगा वो, कोई काम जा रहा होगा। बेबे, तन्नै उसकी पड़ी, मेरै आ जा है। तेरे तै मन्नै कई बार कह राखी है, म्हारे दोनों के बीच में ना बोल्या कर। तो अच्छी लागै के, एक तन्नै घरां ही जाणा होगा, तू खुद भी जा सकै, बस कितनी चालण लाग रही। फिर इसका के, मैं सती घाल लूंगी? घरां ए जाणा होगा, फिर तो मैं विधवा बनकर घरां ए रह लूंगी। इसा माणस नै के फूकूंगी मैं, एकली ए जाऊंगी तो जद। बड़ी जबान चलण लागी तेरी, हैं? किमे कह लियो, मैं पड़ेगी, तेरे भलाई खातर कहूँ। न्यू कर, ईब चली जा तू बस में बैठ के, अर सवेरे आ जाइए, घर का काम सारा मैं आपे संभाल लूंगी। तन्नै इस चीज का के लालच, मैं जाऊंगी, सवेरे आऊंगी। तो ठीक है, इंतजार करी जा। तो कर लूंगी, मन्नै तो उस्से गेल जाणा सै। पक्की जिद है तेरी? हाँ, पक्की जिद है मेरी। आण नहीं पाया, फिर के करेगी? न्यू कुकर ना आवेगा, आज उसकी मेरी बात ना आवेगा, बहुत दिन हो गया उसनै जमा, औरां खातर बड़ी फुर्सत रहवै उसनै। यो नहीं, खामखां का फतूर बाड़ राख्या तन्नै दिमाग में, इसी कोई भी बात कोनी। आदमी नै बाहर भीतर भी जाणा हो जाए और लेट भी हो जाए आण में। तो फिर उसने क्यों कही थी, मैं आ लूंगा 12 बजे तक, बाहर भीतर जाणा फिर भूल गया होगा बावली, फोन कर ले तू दोबारा। हाँ, हाँ, मेरी बात तो भूलेगा बेबे, और बात भतेरी याद रहवै उसकै। के समझावां तन्नै, इसा ही तो नकटा वो हो गया, इसी नकटी तू हो रही है, कौन सा ही कोनी मानण का। तू क्यों घाम में झड़ै फिर मेरे गेला, कर ले तेरा काम। मैं तो काम ही करण आ रही हूँ। कर ले भी। बता, तैयार हो गे, उरै चक्कर काटण लाग रही है। सही काटण लाग रही सूं मैं। के हो गया बेटी, किसे ऊंचे ऊंचे बोल रहे हो आज? इसे नै देख लो बाबू, तैयार होके खड़ी है, न्यू कह वो आवेगा जदे जाऊंगी मैं आमीन। के बात होगी बेटी? तो बाबू, मन्नै म्हारे घरां जाके आणा था आज, कही थी मन्नै उसतै कि 12 बजे तक आ जाइए, बाकी भाई टाइम 6-7 घंटे है, मेरे गेला रहणा है, क्यों नहीं आया वो इब तक? तो फिर जो तन्नै थारे घरां जाणा था, वो आज टाळे कर देंदा और उसके प्रदीप का हाथ बटा दे रे, किमे खेत में नूले का जोटा मरवा दे रे। टाळ कुकर कर दे बाबू, उसकी ढब्बण बाट देखण लाग रही फिर। ले बेटी, ए मैं फोन मिलाऊं हूँ उसके धोरै। जा, दिखा एक बार, कर ले तो बात। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। काटा है बेटी वो तो फोन। पश्चात बाबू, फोन तो नहीं काटना चाहिए उसने। इसा तो बालक कोनी रह रहा वो, समझदार हो रहा है। मेरे तो काटे था बेबे, किसे रांड धोरे बैठा जदे बाबू का फोन काट दिया। आ लेण दे आज उसनै घरां, चाहे वो ही नहीं या मैं ही नहीं आज। बेटी, जो ये तू बात बोलण लाग रही है ना, ये घर गृहस्थी में अच्छी कोनी होंदी। बाबू, एक बात देखां नी तो या भी गलत कोनी, अर दूसरी तरफ देखे तो वो भी गलत कोनी। एक दूसरे खातर टेम तो काढना पड़ेगा। जिसने कह दिया था भी आज बाहर जाणा है तो उसने आणा चाहिए था। खामखां की गाल खाण के काम करण लाग रहा वो। घर तै फोन आण लाग रे, घर के बाट देखण लाग रे। कोई बात कोनी बेटी, थोड़ी बार और देख ले बाट, आ जाएगा। 2 बज गए बाबू, मैं तो बाट ए देखण लाग रही सूं। 12 बजे का नाम लेके गया था। एक काम कर, तू धूप में क्यों खड़ी है, भीतर भी बैठ के इंतजार कर सके, आ जा। बैठ जा बेटी, और निकम्मे नै आण दे आज, मैं देखूंगा निकम्मे नै। बहू कै गेला जाणा था, गया क्यों नहीं? लो जी। सारा दिन काम करके आप थक जाते होगे ना? जी के करां, काम ए इसा रह गया, सारा दिन भाजना पड़ै है। इब उसका ऑर्डर कोनी पहुंच्या, इब उसका ऑर्डर ना पहुंच्या। नू तो है जी, कोई किस तरह दुखी है, कोई किस तरह दुखी है। इब मन्ने देख लो, मेरा घर आला दिल्ली में रहवै है और खुद का उसका बिजनेस है और उरै मैं एकली रहूं हूँ। या बात तो ठीक कहो जी, मैं कई बार ऑर्डर देण खातर, भाई साहब मिलदे ना। एक काम करो, थाम भी ओड़े रहण लाग जाओ। ना जी, शहरां में मेरा जी ना लागे, मैं तो गाम में रह के राजी हूँ। तो एक बात बताओ, आप टाइम पास क्यूकर करो आड़े एकले का? टाइम पास के होणा है, कदे फोन चला ल्यूँ हूँ, कदे सो जूँ हूँ, और फिर भी ना होवे तो घर की साफ सफाई कर ल्यूँ हूँ। अच्छा। मेरे हिसाब तै आप इस गाम में घणे ऑर्डर बांटदे होगे और आपने थकान भी हो जाती होगी। अगर आपने चाय पाणी की जरूरत पड़े ना, तो उरै आ जाया करो बेझिझक। बस जी, धन्यवाद आपका, आपने बूझ ली, बाकी इसी दिक्कत ना आई है। धन्यवाद की जरूरत ना है जी, मैं तो इंसानियत के नाते पूछूं थी। ठीक है जी, मैं जाऊँ हूँ। इतनी जल्दी? के करूँ जी, ऑर्डर बहुत है और सारे देणे हैं। आते रहिए। ठीक है जी। हाँ भाई, या बहू बाट देखण लाग रही, तेरे तै नू कही थी, ओड़े तेरी सुसराड़ जाणा है, तू क्यां तै कोनी आया टेम पे? बाबू, घर नै रह के मैं भी राजी हूँ, फिर के करूँ, काम करूँ हूँ, टेम लाग्या करै उनमें। ठीक है, तू तेरे काम में लाग्या रहिए, मैं जाऊँ अपणा घरां। अरे मन्नै रहणा भी कोन्या तेरे गेल्यां, सीधे तलाक के कागज ही आवैंगे इब। ना बेटी, इसा काम ना करे, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, बस तेरे बाबू, पाँव पकड़ लूंगा। बतेरे दिन राख ली, मेरे बस की बात कोनी और। जाण दे, नू जावणे जावेगा। रह गए तू। निकम्मे। तो ठीक कहूँ हूँ। के ठीक कहण लग रहा है तू? हाँ, तो इसके मौके लाग जाएंगे बाबू सीधे। कोई दाब साब कोनी रहेगी, तो मैं इन्हें कह दूँ, टोक दूँ। माँ नू बोलूंगा, चौंदरा बंद कर ले, नहीं पे भीत के भिड़ा के मार दूंगा। तू आज हाथ लगा मेरे। हाथ लगा तेरे। तू तो मारेगा, कौन मारे? मैं तन्ने डोग्यां में जरूर काढूंगा। रै उजाड़ेगा के ढूंढ नै? अर मन्ने कोनी नौकरी या त्रिया जो यो नौकरा पकड़ रहा है, इसकी जरूरत है, अपनी और पकड़ ले को। अर के सरकारी नौकरी लाग रहा था तू, आज की छुट्टी मार लेंदा। तो भाभी, नौकरी सारी गलत ना होंदी, अर ना सारे माणस गलत होंदे। फिर या सोच है ना, या सुधार ल्यो, फिर ढूंढ आपे बस जाएगा। फिर इसकी सोच गलत हो रही है, तो तू सफाई क्यों दिया करे सब दिन? क्यां की सफाई देऊं? साबा दिन ऑर्डर देऊं मैं। और वो तो ठीक सै, मैं तो ऑर्डर कम थे, नहीं सांझ नै 2 बजे नहीं बढ़िया बजावे मेरे पे। हाँ, अच्छा, हाँ। औरां के ऑर्डर तो तू इतने मानना है, और बहू का एक भी कोन मानना तू। तो अगला का नौकरी करूँ सूं, बॉस कोन्या उनका। तो फिर बहू ने किसका गेल्यां खंदाऊंगा मैं? तेरे गेल्यां जागी, तेरे ब्याही आ रही है। तो एकली चली जा, पैर लांडे ना होवे इसके। हाँ तो बाबू, इसने तो शर्म आवे, इसकी कोई पुराणी ढब्बण देख लेगी। ठीक, मेरे गेल्यां जांदा ना, इनकी लड़ाई हो जाएगी, घर का चाहे नाश हो जो। ये क्या सुनना पड़ रहा है मन्ने? उसका दिमाग चल रहा है। पर मेरा दिमाग चल रहा है, तू अपनी जगह सही है के? तो मन्ने गलत साबित करना है, फिर मेरा दिमाग चल रहा है तो। देवर, कई दिन तू यार नौकरी छोड़ दे, के जरूरी है तने? सारी रात फोन बाजे इसके। तो भाभी, मैसेज पे यो लाग्या रहे, फोन पे यो लाग्या रहे। फिर घर ना रहेगा जा, अगली नै आपे बेरा पड़ जाएगा, तू गलत है कि सही। तो बेटी, तू या बात बतांदी कोनी, कै दिन लकोवेगी? तो क्या करूं बाबू, धोरै रह भी बोलण का काम कोनी इसका मेरे गेल। मैं बोलूं कोई चुप हो जा। मैं चुप कोनी हूँ, बहुत दिन चुप रह ली। तेरे पे किमें होंदा ना वो कर लिए, तन्ने जाणा है ना, चली जा, यो राह पड़्या। तो चली जाऊंगी, क्या मैं रहना भी कोनी चाहती। निकम्मी औलाद है। बाबू, ये तो दोनों एक से हो रहे हैं, किस किस ने समझावां? कौन सा ना, इब समझा लियो बेबे अपणा ने। बेटी, पूजा, डट जे। रुक जा तू। मेरा कह्या तो मान ले बेटी। बाबू, कद तक मानूंगी नू? कोनी बर्दाश्त होंदी मेरे। बेटी। जिंदगी नरक बना रखी इस माणस ने मेरी जमा। कोई बात कोनी। देख, समझूंगा तेरी बात ना, फिर उसने भी समझावांगे, तन्ने भी समझाण लाग रहे हैं। इस तरह घर थोड़ी उजाड़्या करे। आज तू बैग ठा के चली जाएगी, तड़कै नै लोग के के कहवेंगे? बेबे, मेरे उसका काम तै दिक्कत कोनी, ना तो मेरे तै बोलदा, ना चालदा, ना मन्ने टाइम देंदा, मेरे इस चीज तै दिक्कत है। और आगे तो फोन भाज के ठा लेवे, और मेरे फोन मिलाऊंदी ना मैं, वो भी काटे वो। बेटी, कोई बात कोनी, वो के बेरा मोटरसाइकिल पे हो, अरे आधी हाण तो मेरे फोन कोन ठांदा, अर करया कहवे मेरे फोन काट दे है। अर बेटी, जब तू नाराज सै ना, तो मैं इसका यो काम छुटवा दूंगा। अर एकदम तो छुटे कोनी, आस्ते आस्ते को और काम धंधा टुआ दूंगा इसका, अर यो काम छुटा दूंगा। बाबू, काम कोन छुटवाना, इसके लक्षण है ना, ये छुटवा दे। तो बेटी, आपे छूट जांगे। बेबे, इतना कहण लाग रहा बाबू, मान जाए तो। चल भीतर ने, आजा। ठीक सै बाबू, तेरे कहणे तै मानू बस मैं इब, अगली बार नहीं सुनूंगी। ठीक सै बेटी। आच्छी निकम्मी औलाद पैदा होगी, उजाड़ेगा ढूंढ ने। अरे कड़ै चाल के गया है, मैं ल्याऊँ हूँ मैं देख के। भागो भाग ना आवे, मैं भी चालूंगी। कित चालेगी? तेरे गेल चालूंगी और कित चालूंगी। तेरा दिमाग खराब तो नहीं हो रहा है? मेरा दिमाग खराब कोन था, सही हो गया। देख भागवान, तन्ने किमे काम कोनी यार, मन्ने सौ काम सै, जब तन्ने किमे सामान लेणा हो तो ले चालूं भी। ना, मैं न्यू ए देखूंगा, तू जावे कड़ै सै, गेल चलना है मन्ने तो। तेरा दिक्कत क्या है, बैठ के चालूंगी। अरे अच्छा लागूं तन्ने ले जांदा मैं? क्यों, क्यां तै कोन लागेगा? कोई दूसरी ने बिठा रहा जो अच्छा कोन लागेगा? बात दूसरी की पहली ही कोन्या। ठीक सै, मैं घर घर हांडू सूं सारा दिन। कोई बात कोनी, मन्ने तो चालना है गेल, कित्ते हांडदा हो चाहे। भीतर तेरा काम सै ना वो कर ले। मन्ने और कोई काम कोनी, कर लिया मैंने मेरा सारा काम। के हो गया? भाई, के हो गया? न्यू कह तेरे गेल चालूंगी, बता। फिर भाई ले जा, कोई काम जांदी होगी। किमे काम कोन जांदी, न्यू कह है, मैं तेरे गेल न्यू चालूंगी कि तू कड़ै कड़ै जा सै। कड़ै कड़ै जाएगा मतलब क्या भाई, काम सिर तो जाना ही पड़ेगा। काम सिर कोन जांदे ताऊ जी ये। तो और के लेण जाए हो? क्यों, आपने बेरा है कोनी? बस कर बे, अब तू क्यों इनकी बातां में बीच में बोलण लाग रहा है? चल भीतर ने। क्यां तै कोनी यार, देख बारणा का जुलूस लिकड़ रहा, जा बे तू तेरा काम कर ले। तो जाण लाग। घर ना संभाल ले, चल। इनकी मियाँ बीबी की बात है, अब क्यों बीच में बोला? भीतर ले जा। मैं कोनी हूँ भीतर ना, चालूंगी मैं तो गेल। मैं इनको लुगाई किमे कोन रहा इन बातां में, भीतर जाए तेरा काम कर ले जो सै, माथा खराब ना करे मेरा। तू डरण क्यों लाग रहा है? जब तू सही है तो क्यों कोन लेके चलदा गेल है? डरना ही नहीं चाहिए तन्ने तो किसे बात तै। तेरे में तो जमा ए बुद्धि कोनी। घरां लड़े जांदी वा बात ठीक है, ये तू इसका गेला भी जाओगी? हाँ, गेला जाऊंगी मैं तो। क्या खातर? क्या खातर क्या हुआ था? बेबे, तुम बीच में ना बोलो। क्या तेरे तो मैंने पहला भी समझाई थी तू। तो न्यू तमाशा करेगी के? मैं करूंगी मैं तो। लोग के सोचेंगे, हैं? मन्ने लोगां तै कोई फर्क कोनी पड़ता, के सोचेंगे के ना। मन्ने अपना घर मन्ने खुद देखना है। एक बात बता, तू इस तरियां इसका गेला गेला हांडेगी, फिर के ठीक बन जाएगा? जे गलत है तो अगर इज्जत कोनी करे करते, चल भीतर आजा, आजा। जा तू एक बार। ले, पी ले पानी। एक बात बता, इसके लक्षण अच्छे हैं के? यो काम पे नहीं जागा ना, और दो पीसे नहीं लिया होगा, फिर ये उस बल रोवेगी, अक किमे कमांदा तो मांदा कोनी, कुकर पैर पड़े। अरे भी यो बाहर जाए कमाने खातर है, तो उस बल रोण लग रही है। तो फिर के करूं, मैं तो समझा समझा के छिक ली, हर बात पर शक करेगी, न्यू थोड़ी घर बस्या करे, कड़े तो टिका लेनी तो मानदी कोनी। इब यो हिसाब ही कोनी, अक मैं 2-3 किले फालतू ले लूं खेती के, ओड़ा हाथ बटवाए देगा, वो इसका बस का नहीं है, जिद्दे यो इस काम में लगाया था। मैं तो उसते ही भतेरा समझाऊं और इसती भी कहूं, कौन सा ही कोनी सुनता मेरी बात। अच्छी बात थोड़ी फिर ये, इस तरह जिद्दी पकड़ रही है, जो या उड़े काम करे है, और यो जानबूझ के कोन लेके जाने लग रहा। अरे काम नहीं धंधा नहीं किमे, न्यू कोनी घर ना पड़ी पड़ी टिकड़ा खा लिया अपना, क्यों रामायण बनाने लग रही है। अच्छी बात तो तेरा भाई की भी कोनी है। जद अगली शक करे है, तो एक आधा दिन काम भी छोड़ सके है, जिस दिन इस काम हो, किते ले जाना हो। कित जा गया? किते जाओ, अगली का भी भरम मिट जे और वो भी इसका गेला चले जावे। फिर ना, तेरा बरगा नकटा हो रहा वो भी, मानना है कोनी। क्यों, मन्ने क्या कर दिया? तू बिना काम की मन्ने सुना दे। बिना काम की सुना दे, क्या सुना दिया तेरे ती? ये न्यू बताया, बिना ही बात की लड़ाई माचण लाग रही है। फिर माचे जेगी, इसमें अपना के कसूर है? अपना काम था समझाना, और छिक ली मैं तो कह कह के, कौन सा ही कोनी माने। बहम की दवाई कोनी होंदी, जा टिकड़े का लिया, सारा दिन तो खेत का काम करो और फिर आके इनकी रामायण सुनो, जिद्दे ध्यान कोनी आंदा मैं तो। फिर तेने तो सरजे ओड़ा बैठे बैठे, मैं तो सारी हाण उरे रहंदी होगी, छापा तो मेरा हो गया यो। जोड़ पर झुपड़ी घाल ले तू, क्या रह उरा है? घालनी पड़ेगी, कलेश में कोई रह के राजी कोनी। अलगी पड़ी है ना बात आऊं तमने। हाथ में कसोले देके न रोड़ खेत में लगाऊं नहीं तमने, एक भी बोया कोन जामर है। लो जी। अरे शेखर दोपहर में दुखी हो जाओगे, सांझ से चले जाओ मेरे हिसाब से तो। ना जी, उनका फोन आया था तो किमे सामान लेना है। हाँ जी, शेखर दोपहर में परेशान हो जाओगे, मेरे हिसाब से तो थम शाम ने चले जाते। ना जी, उनका फोन आया है, उनने किमे सामान भेजा है ना, वो लेना जरूरी है। ठीक है जी, जैसी आपकी मर्जी। ठीक। आए, के लागे यो तेरा, जिसके गेल बाइक पे बैठ के आई सै? तन्ने के मतलब है? और तू कौन सै? मैं उसकी घर आली हूँ, और तेरे बरगी बेशर्मां नै म्हारे घर का नाश कर राख्या सै। बेबे, मन्नै तो लिफ्ट चाहिए थी, जद मैं साथ में आई थी। हाँ, हाँ, चोर चोरी करके कड़ा भरया करै कि मन्नै चोरी करी सै। चोरी के कर ली इसमें, के मैं उसनै खा गई? तो खागी ना तो उसके गेल्यां कुकर बैठी हांडै थी? सारी जाणू मैं तन्नै। जिसे तेरे लक्षण हैं दिखण लाग रहे हैं। किसे लक्षण हैं? एक तो फालतू ना बोले। आंगली नीचे करके बात कर। मेरा ही घर खाण लाग रहे, मेरे ऊपर ऊंची आवाज तै बात करै। देख, ना मैं तन्नै जाणदी, ना तू मन्नै जाणदी है, राह में रोकण का तेरा कोई। वो के तेरा यार लागै था? मेरा बेशक किमे लागदा हो। तेरा यार टैसा मारूंगी, लागदा हो। हाथ किस पै करै है? राह नाप ले अपणा। कोई ना, तू तो जा बेटी, उसनै देखूंगी, आज आण तो दे घरां। मैं बनाऊंगी इसनै, मैं बिठाऊंगी दूसरी लुगाइयां गेल्यां। नरभाग, इसनै कुकर कह दूं, जब कमी म्हारै में सै। बेरा नी, ना तो इस ट्रैक्टर पर कवर घाल दे, तो गाम में इसके शो खराब होण लाग रही है और वो टिंगर कड़ै मर रहे हैं। शो तो बाबू थारे घर की भी खराब हो ली। पूजा, के बात करे बेटी? बात सही करूँ बाबू मैं। ओ तेरे लाडले की इतनी मेर ल्यो, आज मन्नै चौराहे पे देख्या, एक रांड नै बिठाए जा था। बेटी, तू के लेण गई थी ओड़ै? देखण गई थी उसनै, ज्यूकर तम सवेरे रोको थे। तमनै बेरा था जदे रोको तम मन्नै रे। हमनै के बेरा बेबे, देख जिसा तन्नै बेरा उसा मन्नै। फिर नू कुकर कह, तू के करण गई थी? घर मेरा खराब होण लाग रहा था तो मैं देखण नहीं जाऊंगी तो और कौन जागा? बेबे, मैं न्यू कोनी चाहती घर उजड़ जा थारा। मानूं मैं, तू शक करे बात बात पर, हो भी सके गलत। और जरूरी कोनी बेबे, तू हर टाइम गलत और वो सही हो, उसकी मेर कोनी लेंदी मैं। बेबे, शक करके तो मैं भी राजी कोन्या, पर उसकी हरकत इसी है, शक करवा दे है। और वो आज मेरा शक सही साबित भी हो गया। बेबे, देख्या मैं जदे बताऊं हूँ, एक परकटी सी रांड नै बिठाए हांडै था, और मैं तो उड़ै उतरी हूँ, वो आपणे खींच गया और वो और ना चाली, मन्नै नू पूछै सुसरी, तू कौन सै? अच्छा। बेटी। राजी सी धमका दे रे, चुटला पकड़ के मार और भगा गया ना। मन्नै धमकी देवै, अगली पड़दी बेरा के बोली, तन्नै के मतलब, मेरा तो किम्मे लागदा हो। अच्छा। ये सुनकर मैं फिर भी घर तक आ गई। बहुत हिम्मत करी बेबे। बेटी, कोई बात कोनी, आड़ै ना लड़ो इब तामी, और उसनै घर आण दे। चल, मैं लूंगा उसका। आज तो बाबू आर पार की होवेगी, के आ जाएगा घरां वो। चलो बेटी। बाबू, रोज का ही काम हो गया। जे वो सच्ची में किसे नै बिठा रहे है तो गलत बात है। घरां बीरबानी और दूसरी जगह मुंह मारदा हांडै वो। ठीक सै बेटी, कोई बात कोनी, चलो मैं करूंगा उस बात का हिसाब। और टूंटी आ रही, मैं नाल हटा दी। भर ले बेटी, इतनी नकम्मी औलाद होगी, ले मन्नै जाणा पड़ेगा। आज आया कोनी तू टिंगर? आ गया। अरे डॉक्टर है मोटरसाइकिल है। तो आड़ै डटै है बाबू, और कित जागा मोटरसाइकिल है? इसका तेल गेर के आग ला दे। और नू बता, किसकी छोरड़ी नै बैठा रहा था, कौन थी वा? इसनै कुकर बेरा पाट गया, देख तो नहीं लिया किते। बोल है, बोलता क्यां तै कोनी बे? के सांप सूंघ गया तन्नै? बाबू, के कहण लाग रहे हो थम? ले, मैं के कहण लाग रहा हूँ? तो मैं किसकी बहू नै बिठाऊं था, किसकी छोरी नै बिठाऊं था? कौन थी वा बस स्टैंड पे? मन्नै सिर्फ यो जवाब चाहिए, जो तेरा बाइक के गेल नै बैठी थी। बाबू, थोड़े परे नै हो। हाँ, बोल इब, चुप क्यां तै खड़्या है? बाबू किमे पूछण लाग रहे हैं। बाबू, बोलण जोगा हो तो बोल ले, खोटल आदमी की जुबान कोनी लिकड़्या करै। मन्नै तो इस आदमी गेल्यां एक तलाक तै नहीं रहणा, मैं तो या चाली। बेटी, डट जा बे। बाबू, इब इसनै नी गुस्सा ज्यादा आ रहा है और शिखर दोबारा हो रहा है। इब या कोनी डटै, बाद में इसके घरां जाके इसनै समझा ल्यावांगे। अब पहले इसती तो काबू कर ल्यो। बेटा, एक बात सच्ची बता दे, मेरा सर पै हाथ धर के कसम खा ले, तेरा पाछै नै वा छोरी बैठी थी के? तो बाबू, मैं कद नाटण लाग रहा हूँ, मेरे तो पाछै कोई कोनी बैठा था। हाँ, बैठी थी, मैं ऑर्डर देण गया था, वा नू बोली, सर, मन्नै अड्डा ताईं जाणा सै, आप लिफ्ट दे दो। मैं अड्डा ताईं बिठा के ल्याया था, इसमें मन्नै क्या जुल्म कर दिया? देख ले बाबू, वा झूठ कोनी बोलै थी, आपां उसनै गलत कहवां थे। देवर, एक बात बता, तन्नै न्यू बेरा है या तेरे ऊपर शक करै है, अर फेर भी तू लुगाइयां नै बिठा के ले जा पीछे, यो कौन सा मतलब होया? तो भाभी, मन्नै एक बात बता, तू दूर क्यों जा, तेरे तै ला ले, तन्नै किमे इमरजेंसी हो रही है, गली में कोई टप्पण लाग रहा सै, तन्नै हाथ करके नू कह दी, मन्नै अड्डा ताईं छोड़ दे, तो वो किमे जुल्म ना होंदा? अरे तू मेरी बात सुन ले, इस बैग नै तो धर दे कूण में, अर इस डंडा नै कर दे बाहरणै आगै खड़्या, अर मन्नै इस नौकरी की कोई जरूरत कोनी। खेत पकड़ ले, जा घर तो बसाणा है तो तन्नै, अर जाऊंगा बहू धोरै, जोड़ूंगा हाथ पां, ल्याऊंगा मना की। हाँ देवर, बाबू ठीक कहण लाग रहा है, जे घर बसाणा हो नी, बेरा नी के के काम छोड़ना पड़ जे। अर पाछै नै तो के बेरा के हो लिया अर के ना होया है। ठीक सै बाबू, तो थारी यह सलाह नै, मैं काम छोड़ दूं। ठीक सै, छोड़ दूंगा, मन्ने इसी नौकरी की जरूरत ना सै। ठीक सै। घर ना बैठ जाऊंगा मैं, बस। तो हमने भी कोनी भी इसी नौकरी की जरूरत है, जो एक ढूंढ नै उजाड़ दे है। ठीक सै, जो नू ढूंढ बसदा हो, तो मैं इब्बे छोड़ दूंगा नौकरी, कर दूंगा फोन अगले धोरे। हाँ, तो जा भी।